पैसे जी अंध खे थियो परचार जो दिलासो। पैसे जी अंध खे थियो परचार जो दिलासो। कूड़ी ख़बर खे थी पियो अख़बार जो दिलासो। ऐं साहनि जे सिलसिले खे आसिक जो सहारो। साहनि जे सिलसिले खे आसिक जो सहारो। अखियुनि जी आस खे आ दीदार जो दिलासो। का इश्क जी तबीयत अज़लों ई पुरअज़म आ। का इश्क जी तबीयत अज़लों ई पुरअज़म आ। सुहिणी थी ॾे घड़े खे हुन पार जो दिलासो। ऐं ओखो रहे थो अॼुकल्ह वर्ताव वक़्त जो भी। ओखो रहे थो अॼुकल्ह वर्ताव वक़्त जो भी। घर जे ख़ुशियुनि खे आ पर हिक ॿार जो दिलासो। ऐं परफ्यूम सभु धिकारियां दिलि खे अगर जे थी पए। परफ्यूम सभु धिकारियां दिलि खे अगर जे थी पए। छिनकार सां मिटीअ जे हुबकार जो दिलासो। ऐं कंहिं सिप जे अंदर में मोती लिकल हुजे जीअं। कंहिं सिप जे अंदर में मोती लिकल हुजे जीअं। इनकार में लिकल तीअं इक़रार जो दिलासो। कंहिं ख़ासि लम्हे दिलि खे धोखो ॾिनो जो लफ़्ज़नि। कंहिं ख़ासि लम्हे दिलि खे धोखो ॾिनो जो लफ़्ज़नि। अखियुनि उथी ॾिनो हो इज़हार जो दिलासो। ऐं बुनियाद जे सहारे जीअं का हुजे इमारत। बुनियाद जे सहारे जीअं का हुजे इमारत। तीअं शख़्सियत खे आहे किरदार जो दिलासो। पैसे जी अंध खे थियो परचार जो दिलासो। कूड़ी ख़बर खे थी पियो अख़बार जो दिलासो।